हेलो संगवारी हो, अभी मैं ह आ रहे हूँ काम में। तो अभी हमन पहाड़ी चढ़े हन, जो का बोलथे, साल्हे टोला में आ रहे हन हमन काम करे बर। तो यहाँ एक ठन पहाड़ी है, तो हमन बोलथन चल देख के आबो ऐसे करके। तो संगवारी हो, अभी देख सकथो ये तरफ पूरा मंदिर है और ये जो पूरा पीछे के नज़ारा है संगवारी हो, देख सकथो आप मन ह, बहुत ऊपर में चढ़े हन हमन ह। तो आओ मैं आप मन ला दिखात हूँ पूरा ये मंदिर के नज़ारा। तो ये हरे संगवारी हो टंकी, जो पानी नीचे से आथे। ये जगह नल लगे है, ये वाले हरे, ये जो पाइप आहे ना, वो नीचे से आहे। अउ ये हरे ज्योति कक्ष, जहाँ कलश उलश जोत जलथे। अउ ये डहार हे हमर बाकी संगवारी मन ह अभी घूमे बर आहे, साथ में हमन आहन। और ये तरफ देख सकथो, ये डहार मूर्ति वगैरह है।